अॼु असीं सेल्सियस स्केल में ॾिनल गर्मी पद खे फ़ारेनहाइट स्केल में तब्दील करणु सिखंदासीं। मिसाल में 30 दर्जा सेल्सियस खे फ़ारेनहाइट स्केल में तब्दील कंदासीं। पहिरियां सेल्सियस स्केल मुताबिक़ मिलियल गर्मी पद 30 दर्जा सेल्सियस खे 9/5 सां ज़रब करियूं था। जीअं त 30 हिकु सॼो अदद आहे ऐं 9/5 हिकु अणपूर आहे, तंहिं करे मिलियल सॼे अदद 30 खे अणपूर 9/5 जे छेद 5 सां वंड कंदासीं। जॾहिं असां सॼे अदद 30 खे छेद 5 सां वंड कयोसीं त असांखे वंडोपत 6 मिली। हाणे असीं वंडोपत 6 खे अंश 9 सां ज़रब कंदासीं। वंडोपत 6 खे अंश 9 सां ज़रब कयोसीं त असांखे ज़रबोपत 54 मिली। हाणे असीं हासिल थियल ज़रबोपत 54 में 32 खे जोड़ कंदासीं। जॾहिं असां हासिल थियल ज़रबोपत 54 में 32 खे जोड़ कयोसीं त असांखे जोड़ोपत 86 मिलियो। यानी गर्मी पद 30 दर्जा सेल्सियस बराबरि आहे गर्मी पद 86 दर्जा फ़ारेनहाइट जे।